नमस्कार। हफ्ते दे लेखे जोखे च तुं'दा सभनें दा स्वागत ऐ। में आं रजनी अनुभव। आओ, सभनें शा पैह्ले भाल पान्ने आं हफ्ते भर च होई दी गतिविधियें पर। कश्मीर च दो सिक्ख कुड़ियें दे धर्मांतरण दी जम्मू कश्मीर दे मुफ्ती आजम नासिर उल इस्लाम ने कड़ी निंदा कीती ऐ। उ'नें मामले दी जांच दी मंग बी कीती ऐ। सिक्ख संगठनें उत्तर प्रदेश दी तर्ज उप्पर जम्मू कश्मीर च कड़ा कनून बनाने दी मंग कीती। नासिर उल इस्लाम होरें आखेआ जे सिक्ख भ्राऽ कश्मीर समाज दा अहम हिस्सा न। इस्लाम च जबरन धर्मांतरण दे लेई कोई थाह्र नेईं ऐ। जबरन धर्मांतरण इस्लाम च स्वीकार नेईं कीता जाई सकदा। इस्लाम च कोई बी व्यक्ति अपनी मर्जी कन्नै आई सकदा ऐ ते एह्दे लेई कोई जबरदस्ती नेईं ऐ। कुसै गी बी दूए धर्म दा अपमान करने दी इजाजत नेईं ऐ। कांग्रेस दे वरिष्ठ नेता गुलाम नबी आजाद ने ऐतवारें उम्मीद जताई जे केंद्र सरकार चुनांऽ थमां पैह्ले जम्मू कश्मीर दा दर्जा ब्हाल करने दी राज्य दी मुख्य धारा दे राजनीतिक दलें दी मंग गी खारज नेईं करग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै मुलाकात करने आह्ले जम्मू कश्मीर दे 14 सदस्यीय प्रतिनिधिमंडल दा हिस्सा रेह् आजाद ने आखेआ जे वार्ता प्रक्रिया केवल इक शुरुआत ही। हून केंद्र गी राज्यवासियें च भरोसे दी भावना कायम करनी होग। पूर्व मुख्यमंत्री आजाद होरें इक साक्षात्कार च आखेआ जे पीएम कन्नै मुलाकात च सब्भें गी खु'ल्लियै बोलने दा मौका दित्ता गेआ। मी लगदा ऐ जे सब्भै नेताएं खु'ल्लियै गल्ल कीती होनी। म्हत्तवपूर्ण गल्ल एह् ऐ जे कुसै दे प्रति कोई दुर्भावना नेईं दिक्खने गी लब्भी। पीडीपी दी अध्यक्ष ते पूर्व मुख्यमंत्री महबूबा मुफ्ती गुपकार गठबंधन थमां किनारा करी सकदियां न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै 24 जून गी सर्वदलीय बैठक दे दौरान ते ओह्दे शा पैह्ले ते बाद च नैशनल कांफ्रेंस दे अध्यक्ष डाक्टर फारूक अब्दुल्ला ते उपाध्यक्ष उमर अब्दुल्ला दे रवैये थमां महबूबा खासियां नराज न। इस बाबत अपने खास नेताएं कन्नै महबूबा मुफ्ती चर्चा बी करी चुकी दियां न। महबूबा गुपकार गठबंधन दी वर्तमान च उपाध्यक्ष बी हैन। पीडीपी सूत्रें दे अनुसार महबूबा मुफ्ती ने पार्टी दे वरिष्ठ नेताएं कन्नै बैठक करी दस्सेआ जे नेकां अध्यक्ष डाक्टर फारूक अब्दुल्ला ते उपाध्यक्ष उमर अब्दुल्ला ने सर्वदलीय बैठक थमां पैह्ले ते बाद च अपने अलग चाल्ली दे रवैये गी अपनाई रक्खेआ, जिसलै कि गुपकार गठबंधन दे दलें च इकजुटता होनी चाहिदी ही। अनलाक दे बाद जम्मू शैह्रा दे बक्ख-बक्ख जिलें लेई चलने आह्ली बस्सें च भारी कमी दिक्खने गी लब्भा'रदी ऐ। एह्दे दो बड्डे कारण न। इक डीजल दे दामें च रोज बढ़ोतरी ते दूआ यात्री नेईं मिलना। लाकडाउन थमां पैह्ले रोजाना 2500 थमां मती बस्सां चलदियां हियां। हून इं'दे च सिर्फ 30% यानी 700 बस्सां गै सड़क उप्पर न, जिसलै कि 70 बस्सां ऑपरेटरें उत्थै गै खड़ियां करी ओड़ी दियां न। जम्मू कठुआ बस रूट दे अध्यक्ष कुलदीप सिंह होरें आखेआ जे कठुआ रूट उप्पर 300 बस्सां चलदियां हियां, पर हून 50 थमां 60 बस्सां गै चला'रदियां न। पैह्ले हर 5 मिंट च इक बस रवाना कीती जंदी ही, पर हून 20 मिंटें च बस चला'रदी ऐ, फ्ही बी यात्री नेईं लभदे। अमरनाथ यात्रा बी नेईं होआ'रदी, अंतर्राज्यीय बस्सां बी बंद न। पीपल्स कांफ्रेंस दे चेयरमैन सज्जाद गनी लोन होरें वीरवारें जम्मू कश्मीर च निकट भविष्य च होने आह्ले विधानसभा चुनांऽ दे बहिश्कार थमां इनकार कीता ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै जम्मू कश्मीर दी अवाम गी गै नुकसान होग, इस आस्तै अस चुनांऽ लड़गे। उ'नें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै 24 जून गी सर्वदलीय बैठक च भाग लैने दे अपने फैसले गी स्हेई ठर्हाया। उ'नें आखेआ जे एह् बैठक हालात गी बेह्तर बनाने ते सुलह दा इक नमां दौर दी शुरुआत साबत होग। लोन होरें आखेआ जे बैठक च सब्भै जम्मू कश्मीर दी जनता दी पीड़ा उप्पर खु'ल्लियै गल्ल कीती। सज्जाद गनी लोन होरें एह् बी आखेआ जे केंद्र दे कन्नै संवाद इक निरंतर जारी रक्खने आह्ली प्रक्रिया ऐ। बैठक च केह् होआ, इसगी सार्वजनिक करना अनुचित होग। एह्दे बारे च हाल्ली तोड़ी किश आखना ठीक नेईं ऐ, पर जेह्ड़ा किश होआ, ओह्दा अस सुआगत करने आं। एह् करीब 2 साल बाद बैठक होई ऐ। बैठक च मजूद नेतृत्व ने अतीत च होई दी उस घटनाक्रम जेह्दे कन्नै अस असैह्मत हे, दे बजाए इक रोशन मुस्तकबिल दी गल्ल कीती। मिगी उम्मीद ऐ जे एह् दिल्ली ते श्रीनगर च सुलह दे दौर दी शुरुआत साबत होग। 10मीं जमाता दे छात्रें जेके बोस दे खिलाफ जोरदार प्रदर्शन कीता। उं'दा आखना एह् हा जे जि'यां बाकियें दी मास प्रमोशन कीती गेई ऐ, उं'दी बी मास प्रमोशन कीती जा। है ना, उनको इन्होंने मास प्रमोशन दे दिया और हमें नहीं दी है। तो आपसे क्या कहा गया था पहले? हमें इन्होंने कहा था कि मास प्रमोशन हो गई है, आप 11th में एडमिशन ले लो। इन्होंने हमें 11th में एडमिशन नहीं दी है। एडमिशन ले लिया हमने, पर इन्होंने हमें पास नहीं किया है। तो आप यहाँ पर क्या डिमांड करना हम ये चाहते हैं कि अगर हमें पास किया, आपने फेल किया ना, तो उन बच्चों को भी फेल करो जिन्होंने वो जो घर पर बैठे हैं इस टाइम। कि 20 नंबर चाहिए, बोल रहे हैं 32 नंबर चाहिए और हमारे पेपर भी अच्छे हुए हैं। इन्होंने हमें बोल रहे हैं कि दो सब्जेक्ट पास होंगे, पास। इन्होंने हमें एक सब्जेक्ट में पास किया है और चार फेल कर दिया है। बोल रहे थे मार्क्स प्रमोशन मिल है, हमें तो कुछ नहीं बोल रहा है। और बोला 20 नंबर चाहिए थे, अब बोल रहे हैं 32 नंबर चाहिए, तो इसमें हमें फेल कर दिया है। प्रधानमंत्री कार्यालय च राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें दस्सेआ जे केंद्र शासित प्रदेश दा दर्जा मिलने परैंत जम्मू कश्मीर च 800 थमां मते केंद्रीय कानून लागू होई चुके दे न। उ'नें जानकारी शेरे कश्मीर इंटरनेशनल कन्वेंशन सेंटर च बीरवारें शुरू होए दे दो दिवसीय क्षेत्रीय सम्मेलन सुशासन की प्रतिकृति दे उद्घाटन सत्र च दित्ती। सम्मेलन च 10 राज्यें दे 750 अधिकारी भाग लै'रदे न। जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च केंद्र सरकार सब्भै लेई न्याय ते पारदर्शिता लेई संकल्पबद्ध ऐ। बीते 7 सालें च जम्मू कश्मीर, लद्दाख समेत पूरे देशा दे लोकें दे हित च केई बड्डे फैसले लैते गे न। उ'नें जम्मू कश्मीर च कैडर समीक्षा, कैट दी बैंच दी स्थापना, आरटीआई अधिनियम ते मती हारी गल्लें दा उल्लेख करदे होई दस्सेआ जे तौले गै National Centre for Good Governance ते Jammu Kashmir Institute of Management, Public Administration and Rural Development मिलियै 2000 नौकरशाहें दी क्षमता च सुधार दा इक पाठ्यक्रम बी चलाङन। आईजीपी कश्मीर विजय कुमार होरें मंगलवारें आतंकियें गी चेतावनी दिंदे होई आखेआ जे ओह् छुट्टी उप्पर घर आए दे पुलिसकर्मियें उप्पर कोई हमला नेईं करन, कुसै सुरक्षाकर्मी दे परिजन गी प्रताड़ित नेईं करन, नेईं ते उं'दे लेई ठीक नेईं होग। उ'नेंगी इस मामले कन्नै निपटाना बड़ी शैल चाल्ली कन्नै आंदा ऐ। आईजीपी होरें आतंकियें गी चेतावनी दिंदे होई आखेआ जे पिछले दिनें नौगाम च इंस्पैक्टर परवेज अहमद डार ते 2 दिन पैह्ले त्राल च एसपीओ फयाज अहमद, उं'दी पत्नी ते बेटी संग आतंकियें पासेआ कीती गेदी हत्या परैंत उ'नें एह् चेतावनी दित्ती। मंगलवारें पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे कश्मीर च हालात हून तेजी कन्नै सुधरा'रदे न। लोक हून आतंकियें दी परवाह् नेईं करा'रदे। मते हारे आतंकी मारे जाई चुके दे न। एह्दे अलावा कश्मीर च हालात पूरी चाल्ली कन्नै सामान्य बनाने ते राजनीतिक प्रक्रिया गी अग्गें बधाने लेई गल्लबात सफल रेही। एह्दे च आतंकी पूरी चाल्ली कन्नै हताश होई गेदे न, तां करी ओह् लोकें गी नशाना बनाइयै उं'दे च डर पैदा करने दी कोशश करा'रदे न। पुलिस वाले डेली छुट्टी पर हो या ऑफ टाइम में ऑफिस के बाद घर जाते हैं, उनको जाना पड़ेगा। हर एक लोग को हम लोग सिक्योरिटी फोर्स की तरह हम लोग कैंप में नहीं रख सकते हैं। ये लोकल हैं, डेली घर जाएंगे, आएंगे, फैमिली के साथ रहना पड़ता है इनको, तो ये सॉफ्ट टारगेट है। अगर ये मिलिटेंट इस टाइप से हमारे सॉफ्ट टारगेट पर अटैक करेंगे, तो हम लोग भी दूसरा, हम लोग को भी आता है कि क्या क्या कैसे काम करना चाहिए। मुझे भी इसको पता है, 24 साल का बेस्ट एक्सपीरियंस हम लोग का भी, कि कैसे इसको हम लोग भी काउंटर कर सकते हैं। मैं इनको ये एडवाइस करता हूँ, इस टाइप के वारदात में नहीं फंसे। बेचारा इंस्पेक्टर क्या करने गया था? ऑफिस ऑफ करने के बाद मॉस्क में नमाज पढ़ने गए। आप लोग वीडियो सारे देखे होंगे, मस्जिद के आगे दो टेररिस्ट आके पिस्टल से अंधाधुंध पीछे से फायर कर रहा है। वो किसका क्या बिगाड़ा था? वो तो कोई एसओजी में नहीं था। हून बेला होआ दा इक लौह्की नेही ब्रेक दा, मिलने आं ब्रेक दे बाद। जम्मू में आई टेस्टिंग की साइंटिफिक और मॉडर्न टेक्नोलॉजी के लिए हमेशा याद रखें, जेम ऑप्टिशियंस। जहां पर रखा जाता है आपकी हर जरूरत का ख्याल। Gem Opticians with the facility of eye exercise, A-scan biometry, pachymetry और automated field analyzer। और हाँ, हमारे यहाँ बढ़िया क्वालिटी के ब्रांडेड स्पेक्टिकल्स, सन ग्लासेस और कॉन्टैक्ट लेंसेज मिलते हैं। आपका भरोसेमंद एक ही नाम। जेम ऑप्टिशियंस, गांधीनगर। जेम ऑप्टिशियंस, नई बस्ती। जेम ऑप्टिशियंस, अम्फल्ला। जेम ऑप्टिशियंस, त्रिकुटा नगर। ब्रेक दे बाद इक बारी परतियै तुं'दा स्वागत ऐ हफ्ते दे लेखे जोखे च। शनिवारें दी राती जम्मू दे एयरफोर्स दे तकनीकी स्टेशन उप्पर होए दे आतंकी हमले परैंत विश्व प्रसिद्ध तीर्थस्थल मां वैष्णो देवी भवन ते आधार शिविर कटरा दी सुरक्षा व्यवस्था मजबूत करी दित्ती गेई ऐ। आतंकी हमले दी सूचना मिलदे गै कटरा दे कन्नै लगदे सब्भै सुरक्षा चौकियें उप्पर अतिरिक्त संख्या च पुलिस ते सीआरपीएफ दे जवानें दी तैनाती करी दित्ती गेई। हर आने जाने आह्ले वाहन दी गैह्नता कन्नै जांच जारी ऐ। दूई बक्खी आधार शिविर कटरा दे मुख्य बस अड्डे कन्नै लगदे बाकी म्हत्तवपूर्ण थाह्रें दी सुरक्षा व्यवस्था मजबूत करी दित्ती गेई। उत्थै गै वैष्णो देवी दे प्रवेश द्वार दर्शनी ड्योढी कन्नै नमें ताराकोट मार्ग, अधकुआरी, भैरव घाटी ते मां वैष्णो देवी भवन उप्पर सुरक्षा व्यवस्था चाक चौबंद करी दित्ती गेई। पुलिस ते सीआरपीएफ दे जवान निरंतर गश्त करी कड़ी नगाह बनाए रक्खे दे न। हर साल 1 जुलाई गी राश्ट्री चिकित्सक ध्याड़ा यानी नेशनल डाक्टर्स डे मनाया जंदा ऐ। इस ध्याड़े गी मनाने दा मकसद बेहतर स्वास्थ्य लेई लोकें गी जागरूक करना ते डाक्टरें गी उंदी समर्पित सेवा लेई शुक्रिया अदा करना ऐ। इस साल यानी 2021 नेशनल डाक्टर्स डे दी थीम कोरोना वायरस कन्नै जोड़ियै दिक्खी गेई, Building a Fairer Healthier World। Doctor विधान चंद्र राय दा जन्म ध्याड़ा ते पुण्यतिथि दोनों गै 1 जुलाई गी आंदियां न। इस आस्तै भारत च एह् दिन डाक्टर विधान चंद्र राय दी पुण्यतिथि ते जन्म ध्याड़े दोनें दे रूप च मनाया जंदा ऐ, जेह्ड़े भारत दे सभनें शा प्रसिद्ध चिकित्सकें थमां इक हे। इस दिन डाक्टर्स दे म्हत्तव बारै लोकें गी जागरूक कीता जंदा ऐ। कन्नै गै साढ़े जीवन च डाक्टर्स दा केह् योगदान ऐ, इस गल्ला गी सराहेआ जंदा ऐ। इस मौके उप्पर लोक डाक्टरें गी बधाई, शुभकामनां देआ'रदे न। कन्नै गै उंदे नेक कम्में गी याद कीता जा'रदा ऐ। उत्थै गै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें डाक्टरें गी संबोधित कीता। एह्दे शा पैह्ले प्रधानमंत्री मोदी होरें डाक्टर्स डे उप्पर ट्वीट करी समाज च उंदी अहम भूमिका लेई उंदा आभार जताया। पीएम मोदी होरें आखेआ जे दुनिया गी स्वस्थ बनाने च भारत दा अहम योगदान ऐ। प्रधानमंत्री होरें ट्वीट करियै आखेआ जे कोविड-19 दे खिलाफ लड़ाई च भारत गी अपने सभनें चिकित्सकें दे प्रयासें उप्पर गर्व ऐ। उत्थै गै डाक्टर्स कम्युनिटी ने कोविड-19 महामारी थमां लड़ाई च अहम भूमिका नभाई ऐ ते इस बेल्लै डाक्टर अपनी जान दी परवाह कीते बगैर देश दी सेवा करने च लग्गे दे न। प्रधानमंत्री होरें इस अवसर उप्पर अपने संबोधन च हर बारी एह्दे लेई डाक्टर्स ते अग्रिम मोर्चे उप्पर कम्म करने आह्ले बाकी लोकें दी सराहना करदे आए न ते साढ़ा बी फर्ज बनदा ऐ जे अस बी पीपी न्यूज़ लाइन दी टीम बक्खिया इक गल्ल जरूर आखगी, thank U doctors. सर्वदलीय बैठक च आपूं गी कुसै राजनीतिक दल विशेष दी बजाए इक आम कश्मीरी दा प्रतिनिधि दस्सने आह्ले पूर्व उपमुख्यमंत्री मुजफ्फर हुसैन बेग होरें मंगलवारें पीपल्स कांफ्रेंस कोला कनारा करी लेआ। एह्दे परैंत हून बारामूला जिला विकास परिषद दी चेयरमैन सफीना बेग हुंदी कुर्सी खतरे च पौंदी नजर आवा'रदी ऐ। उ'नेंगी पीपल्स कांफ्रेंस दे सैह्योग कन्नै गै चेयरमैन बनाया गेआ हा। बेग इस्सै साल मार्च च पीडीपी छोड़ियै पीपल कांफ्रेंस च शामल होए हे। पीपल कांफ्रेंस दी स्थापना च बेग ने सजाद गनी लोन दे पिता स्वर्गीय अब्दुल गनी लोन हुंदे कन्नै अहम भूमिका नभाई ही। बाद च दौनें दे रस्ते बक्ख-बक्ख होई गे हे। पिछले सप्ताह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै सर्वदलीय बैठक च मुजफ्फर हुसैन बेग होरें आखेआ जे में इत्थै कुसै दल विशेष दा प्रतिनिधि नेईं आं। में इत्थै इक कश्मीरी, जम्मू कश्मीर दे आम नागरिक दे प्रतिनिधि ते इक पूर्व उपमुख्यमंत्री दे नाते आया आं। उ'नें अनुच्छेद 370 ते 35ए उप्पर पीपल कांफ्रेंस दे घोशित स्टैंड दे खिलाफ गै गल्ल कीती। उ'नें पीडीपी दी अध्यक्ष महबूबा मुफ्ती गी बैठक च अनुच्छेद 370 दे मुद्दे उप्पर टोकी दित्ता ते आखेआ जे इत्थै इस मुद्दे गी उठाने दी कोई जरूरत नेईं ऐ। एह् मामला सर्वोच्च न्यायालय च विचारधीन ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें बुधवारें कोरोना महामारी च अपना इकमात्र कमाऊ स्वजन गी गवाने आह्ले परिवारें कन्नै सहानुभूति जतांदे होई आखेआ जे अस सारे इ'नें लोकें कन्नै खड़ोते दे आं। एह् लोक बिना कुसै वित्तीय दिक्कत दे इक सम्मानजनक जिंदगी बसर करी सकदे न। एह्दे लेई प्रयास जारी न। सिन्हा होरें बुधवारें कोविड-19 थमां अपने इकमात्र कमाऊ सदस्य गी गवाने आह्ले परिवारें लेई विशेष सहायता योजना सक्षम शुरू कीती। उ'नें कोविड-19 दे कारण बेसहारा होए दे बच्चें ते परिवारें च सक्षम योजना दे तैह्त छात्रवृत्तियां ते पेंशन प्रमाण पत्र बी बंडे। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे जम्मू कश्मीर सरकार महामारी च अपने माता-पिता गी गवाने आह्ले बच्चें दी पूरी चाल्ली कन्नै मदद करने लेई संकल्पबद्ध ऐ। प्रशासन इ'यो जे बच्चें दे संरक्षण दे रूपा च उं'दी शिक्षा ते उं'दी दिक्खभाल लेई इक जरूरी गैं चुक्कग, ताकि उं'दा भविक्ख उज्जवल बनी सकै। उ'नें आखेआ जे एह् महामारी सभनें शा बड्डी ऐ। एह्दे च साढ़ी पैह्ली जिम्मेदारी ऐ जे कोरोना च इकमात्र कमाऊ सदस्य गी गवाने आह्ले परिवारें दी आजीविका ब्हाल होई सकै। हफ्ते दे लेखे जोखे दे अज्ज दे अंक च बस इन्ना गै। मी ते मेरी पूरी टीम गी देओ इजाजत ते तुस जुड़े र'वो पीपी न्यूज़ लाइन कन्नै। नमस्कार। मजबूती की पहचान ACC Cement, Messrs Bishandas Jaswal and Sons, authorized stockist, ACC Cement, 45 Transport Nagar, Jammu.